سالے ڈھے لگے امیر جماعت اسلامی حافظ نعیم و رحمان صاحب جے لاہ عمل جو اعلان چھا کرن کرو لیٹس سی کہ جماعت اسلامی ہنمال ملک ملک میں جو کی مہنگائی جو جن بے قابو ہے ان کنٹرول کرنے میں کامیاب تھیندی یا نہ تھین یو بھی سائیں خبر آئے کہ میاں شہباز شریف وزیر پاکستان بھی ہنمال مل کن پیا پہنجے ایڈوائزر ساں چاہن تھا کہ ملک میں بجلی کی قیمتوں گھٹ تھى گال تو واضح ہے کہ اگر یہ گھٹن بجلی جی قیمتوں تو ان کو جماعت اسلامی کھڑن دی پنجی دھڑنے ج کرے پنجی سیاست ج کرے پنجی آواز ج کرے پر یہ گال وازیہ پی ٹی آئی وارو دھڑنا کون تو ہانی سگن ان مول پی ٹی آئی وار اگر کوشش کنا تو انہن کے کھڑی کرے جیل منتقل کیو ونے پر جماعت اسلامی کے اجازت ملی اکڑی بیڑی جماعت ائے جے تاریخ میں لئی دھڑنا دینا ہیں جے تے پابندیاں بھی لگیو ہیں تاریخ میں ودی پٹھیا نہ ونیو 2017 18 میں انہن تے پابندی ائی پی ٹی آئی جی گورنمنٹ انہ تے پابندی ائی یہ وہی پارٹی ا تے پو فضاب وائرل ویڈیو آئی ہیں پو یہ کیسز تھیا کہ کی چھو پیسہ دن چھو سب کا شی تھی تحریک لبیک پاکستان تحریک لبیک پاکستان جی لیڈر دھمکی دن آنربل چیف جسٹس آف پاکستان جلائے یقیناً لیے ایکشن انکشن ہوئے ہوا ہے پہو تو تے پریشان تھیں تا چیف جسٹس آف پاکستان جن جسٹس قاضی فاضی عیسیٰ صاحب لائے تا کھوڑ مو کھوڑ شیئر پہ چون پر ہاں افکورس دھمکی بھی الائی الس دھمکی کہ دہ کروڑ روپئے جو انہوں ان ایلان کیا جب ان قتل کرے یقیناً ویڈی دھمکی جن کا حکومت حرکت میں آئی اصانج وزیر اطلاعات جے اطاطار صاحب بیا وزیر حنیف عباسی صاحب انہوں نے علمائے کرام سب پریس کانفرنس کی چوں کہ اصل نہ چڑی سے کاروائی تھی دی, ایف آئی آر درج تھی ویا ہے پندرہ سو کارکن ایف آئی آر میں نامزد ہیں دہشت گردی کے دفات ایف آئی آر میں ہی ہیں گرفتاری بھی ہر شاہ صاحب ان چکی ہے जंहिंखां पोइ हाणे लॻे ईअं थो की वरी टी एल पी ते का पाबंदी जी तयारी थींदी थी छा थी। थी थींदो न थींदो यकीन अॼु जे प्रोग्राम में डिस्कस कंदासीं एट द सेम टाइम हिकिड़ो धरणो जमात इस्लामी जो हले पियो एट द सेम टाइम की जॾहिं टी एल पी जे ख़िलाफ़ु क्रैकडाउन शुरू थी वियो आहे अॻ में पी टी आई ते पाबंदी जी ॻाल्हि पई थिए उहा न थी सघी हाणे छा टी एल पी ते पाबंदी लॻी सघंदी ऐं एट द सेम टाइम हुन महिल ई बलोचिस्तान यकजहती कमेटी बि हिकिड़ो धरणो ॾेई वेठी आहे ग्वादर में ऐं बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि में बलोचिस्तान जी शाहराहूं हिन महिल बंदि आहिनि एतिजाज जे करे जेके बुक्टी साहिबु चीफ मिनिस्टर बलोचिस्तान आहिनि पीपल्स पाटी जा उहे मुज़ाकरात जी दावत ॾियनि था बलोच जती कमेटी खे पर उहे मुज़ाकरात अञा ताईं न थी सघिया आहिनि लेटेस्ट अपडेट इहा ई आहे डी जी आई एस पी आर जे मुताबिक़ हिकिड़ो असांजो जवान फ़ौज जो शहीद थी चुकियो आहे सोरहं असांजा फ़ौज जा जवान ज़ख़्मी आहिनि जॾहिं के सोशल मीडिया तव्हां खोलींदव त तव्हांखे जाम अहिड़ी वीडियोस भरियल नज़र ईंदियूं सोशल मीडिया ते जंहिंमें ॾिसी सघिजे थो की जेके मुज़ाहिरीन वञनि था एतिजाज लाइ ग्वादर हुननि जी गाॾी जिनि टायरनि ते फायरिंग थी थी ऐं के हिननि काफ़ी माण्हू ज़ख़्मी बि थिया आहिनि काफ़ी अहिड़ी शयूं सोशल मीडिया ते हलनि थियूं जंहिंखे डी जी आई एस पी आर प्रोपगेंडा डिक्लेयर कयो आहे की इहो सचु नाहे आम माण्हू बेवकूफ़ न ठहनि इहो कूड़ आहे ऐं इहो नथो थिए पर तव्हां ॾिसी सघो था की जेके फुटेज अचनि थियूं जीअं हाईवेस बंदि आहिनि बलोचिस्तान यकीननि हिकिड़ी अहिड़ो सूबो आहे जेके ज़ख़ाइर सां ख़ज़ाननि सां मालामाल आहे ऐं उते जेके हुक़ूक आहिनि उहे कोन्ह था मिलनि बलोचिस्तान जंहिंमें अगरि तव्हां ॿ टे ॾींहं तव्हां पुराणा खणी वठो तव्हांखे ख़बर आहे कराची में नवाब अकबर भुकटी जे क़बीले में ॿिनि माइटनि हिक ॿिए खे ॻोल्हियूं हुयूं कराची में इहो वॾो माण्हू परेशान थिया की कीअं असलो धंधाईंदा वठंदा या को उन्हनि खे रोकणु वारो कोन्हे टोकणु वारो कोन्हे भई गाॾियूं आम्हूं साम्हूं ईंदियूं आहिनि हिक ॿिए ते फ़ायर खोले छॾींदा आहिनि जंहिंमें हिकिड़ो मरी बि वेंदो आहे ॿिए असां ॾिसंदा आहियूं

ਉਹਨਾਂ ਕੇ ਹਕੂਮਤ ਸੀਰੀਅਸ ਵਠੀ ਕਰੇ ਉਹਨਾਂ ਸਾ ਮਜ਼ਾਕਰਾਤ ਕਰੇ ਐ ਛੋਜ ਕਰੇ بلوچستان جا ਮਾਣੂ ਅਗਰ ਖੁਸ਼ ਕੋਨ ਹੁੰਦਾ ਤਪੋ ਸੀਪੈਕ ਜਾ ਵੀ ਸਮਰਾਤ ਪਾਕਿਸਤਾਨ ਕੇ ਕੋਨ ਮਿਲੰਦਾ ਜੇ ਕੇ ਉਤੇ ਮਾਦਨਿਆਤ ਐ ਖਬਰਾਂ ਰੈਕੋਰਡ ਕਿ ਜੇ ਕਿ ਚਿੰਦਾ ਕਿ 100 ਅਰਬ ਡਾਲਰ ਜੋ ਰਗੋ ਤੇ ਸੋਨ ਪਿਵਾ ਪਾਕਿਸਤਾਨੇ ਕੋਨ ਮਿਲ ਸਕੰਦੋ ਜੋ ਫਾਇਦਾ ਸਾ ਕੋਨ ਖੜੀ ਸਕੰਦਾ ਉਹ ਰੈਕੋਰਡ ਕਿ ਤਾ ਖਬਰ ਆਗਮੀ ਲੰਝਣੇ ਫਾਸੀ ਪਿਆਸੇ ਉਤੇ ਫਾਈਨ ਥੇਣ ਵਾਰੀ ਐਪੋ ਫਾਈਨਸ ਨਿਕਲਣ ਹਾਣੇ ਬੀ ਕੰਪਨੀ ਆਈਆ ਤੇ ਯਕੀਨਨ ਯੋ ਸੋਚਣੀ ਜ਼ਰੂਰ ਤਾ کہ بلوچستان میں جے اج مسائل آئیں بلوچستان یک جیتی کمیٹی کاؤنسل پو کرے نتی گوادر میں جماعت اسلامی احتجاج راول پنڈی میں کرے سکے تھی ٹی ایل پی جو احتجاجن مشہور آئے وہ گرفتار پئی تھے یقیناً احتجاج احتجاج اعتجاج چھا پاکستان میں بجلی یا بل ہانے گھٹا છા પાકિસ્તાન ਨੇ માશી બહલી ઇંધી છા પાકિસ્તાન જા કરજા કરી લેઈ સકંદા યકીનાન એ ગાલિયા જો હર પાકિસ્તાની આજકલ વેહી કરે ડિસ્કસ કરે તો એ સોચે તો કે થીંદો છા આજ કી આ ભી ખબર હલે પઈ કે એકડી ઇન્ટરનેશનલ રેટિંગ એજન્સી આ જન જો નાલો ફિચ ફિચ પાકિસ્તાન જી રેટિંગ બેટર કીયા બેટર કીયા કીયા ટ્રિપલ સી માઈનસ કા ટ્રિપલ સી પ્લસ મતંગ યાદ રેન ચાહંદો મિયા ઓહી કંપની આ જે આજ કા મહિનો ખનગ મે આવિયા 25 દે 15 દે અગ મે हिकड़ी इहा बि रिपोट कढी की मौजूदा हुकूमत अरिड़हंनि महीननि में ख़तमु थी वेंदी ऐं हिननि जी परफॉर्मेंस सही नाहे न हली सघंदी हाणे हुननि इहा रिपोट कढी आहे की पाकिस्तान में बहितरी थी अचे पाकिस्तान में जेके बजट इस्तलाहत आहिनि जेको आई एम एफ जे चवण ते असां हर का शइ कयूं था हिन करे असांजी रेटिंग इम्प्रूव थी वई आहे ऐं हुननि जो चवणु आहे की अचण वारे ॾींहनि में पाकिस्तान जे माशी हालात बहितरु हूंदा यकीननि डिस्काउंट रेट जेका असांजा गवर्नर स्टेट बैंक आहिनि हुननि जेके डिस्काउंट रेट अॼु घटि कयो आहे हंड्रेड बेसिस पॉइंट सां वन परसेंट सां हाणे नाइंटीन पॉइंट फाइव ते अची वियो आहे त यकीन बहितरी कुझु ईअं ईअं थींदी जॾहिं डिस्काउंटेट घटि थींदो आहे त जेतिरा बि कारोबारी हज़रात आहिनि उहे बैंकनि खां कर्ज़ा थोरे घटि रेट ते वठी सघनि था छो जे करे जॾहिं हुननि कर्ज़ा महांगा मिलंदा त उहो कीअं हुनमें कॉम्पीट कंदा बंग्लादेश खां इंडोनेशिया खां चाइना खां जिते ऑलमोस्ट फ्री कर्ज़ा आहिनि फ्री बिजली आहे फ्री सहूलियतूं आहिनि असां वटि बिजली महांगी सहूलियतूं न हुजण जे बराबरि ऐं बैंकनि खां कर्ज़ा आसमाननि ते जंहिंजे करे ما سمجھا تو ہاں نائنٹین پوائنٹ فائو جو ڈسکاؤنٹ ریٹ اچھا گھر جے اگر اصل کے پاکستان میں معاشی ترقی کھپے وہ خواتینوں حضرات معاشی ترقی جی بھی اندیا تو جے اج کل دنیا جا انٹلیکچلز ان in, ترقی یافتہ وہ کہیں وہ ملک جی ترقی کے ڈسن لائے جی اسپورٹس میں کارکردگی ڈسند کہ کھیلے میدان میں ان کارکردگی پرفارمنس کہڑی ہے اسپیشلی اولمپکس میں اج کل تک المپکس ہلے پی اولمپکس میں پاکستان جو بھی بھیڑ دست ہوئے ہوا جو جی کہ واٹ انفرمیشن آیا ہوا یہ آیا, آیا, آیا کہ پاکستان کے دستے میں ست کھلاڑی بدھ جو غور سے ست کھلاڑی ستاویہ گورنمنٹ آفیشلز ہیں ان دستے جی سربراہی اب مسلم لیگ نون جا جی کہ مسٹر رانا سناؤل صاحب اوہے کن پیا جترا بھی کھلاڑی اب وہ ہر کھیل میں آخری نمبر پہ تا کو اٹھو نو آخری نمبر ہی سبھین جو ਇਹ ਸੋਚਣ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਆ ਕਿ ਕਿਹੜੇ ਇਹੜੇ ਮੁਲਕ ਮੇ ਜਿੱਥੇ ਗੁਰਬਤ ਆ ਜਿੱਥੇ ਮਹਿੰਗਾਈ ਆ ਜਿੱਥੇ ਇਤਜਾਜ ਪੈਥੇ ਹਨ ਬਿਜਲੀ ਦੀ ਕੀਮਤਾਂ ਲਾਇ ਸ਼ਾਹ ਰਾਣਾ ਸਨਾਉਲਾ ਸਾਹਿਬ ਕੇ ਟੈਕਸ ਪੇਅਰ ਜੇ ਪੈਸਨ ਤੇ ਪੈरिस ਫਰਾਂਸ ਵਜਣ ਘੁਰਜਿਆ 올림픽ਸ ਅਟੈਂਡ ਕਰਨ ਲਾਇ ਸ਼ਾਹ ਜੇ ਕੋ ਅਜ ਗਾਲੀਆਂ ਅਮੀਰ ਜਮਾਤ ਇਸਲਾਮੀ ਹਾਫਿਜ਼ ਨੇਮੁਰ ਰਹਿਮਾਨ ਸਾਹਿਬ ਚਵਨ ਤਾ ਕਿ 1300 ਸੀਸੀ ਦਾ ਮੱਥੇ ਕੋ ਸਰਕਾਰੀ ਅਫਸਰ ਜਾਂ ਸਿਆਸਤਦਾਨ ਗਾਲੀ ਇਸਤੇਮਾਲ ਨਾ ਕਰੇ ਸ਼ਾਹ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਜੇ ਕੇ ਮੁਆਸ਼ੀ ਹਾਲਾਤ ਹਨ ਉਹਨੇ ਕੇ ਮੱਦੇ ਨਜ਼ਰ ਰੱਖ ਰੱਖਣ ਦੇ अगरि इहे सतावीह गवर्नमेंट सरकारी अफसरान न वञनि आहे ऐं हुननि जी जाइ ते ॿिया खिलाड़ी वञनि हा त यकीननि क़ौम खे वधीक ख़ुशी थिए हा की खिलाड़ी खे मौक़ो मिलियो एक्सपोजर मिलंदो एतिरे वॾे प्लेटफॉर्म जो बट सैडली इहो एक्सपोजर राना सनावला साहिब लाइ ज़रूरी आहे छोकी हिननि सरकारी अफ़सरान खे त फ्री जा टूअर खपनि छोकी पैसा त टैक्सपेयर वारनि खे ॾियणा आहिनि असांखे तव्हांखे मूंखे ॾियणा आहिनि

पैसा टैक्सपेयर जा न बचाईंदी पोइ मुआशी तौर ते कहिड़ो बि कमु करे वठे महिष्य पहिरियों त कोन्ह बीहंदी पाकिस्तान जा कर्ज़ा ख़तमु कोन्ह थींदा यकीननि सोचणु घुरिजे की ओलंपिक्स में असांजे खिलाड़ी घटि सरकारी अफसर वधीक पाकिस्तान स्पोर्ट्स बोड हुजे ओलंपिक एसोसिएशन्स टे ठही वियूं केतिरा साल हुननि जा जहिड़ा थींदा रहिया पाण खेल जो हाल कयो मुल्क में जेको असां खिलाड़ी जो हालु कयो मुल्क़ में असांखे रोइणु घुरिजे पंहिंजे हाल ते की असां छो पाण खे पाण तबाहु करण जे तुलियल आहियूं ऐं कुझु असां कमु सुठो कोन्ह था खिलाड़ी अहिड़ा आहिनि जेके खटी बि ईंदा आहिनि यकीननि मदद पाण जे तहत उहे खटी ईंदा आहिनि यकीननि का सपोर्ट न ना मिलंदी आहे सरकारी अफ़सर आहिनि ना हुननि जी पघारूं बि वॾियूं आहिनि पर्क्स एंड प्रिवलेजेस बि मिलंदा राना सनाउला साहबु पेरिस जो फ्री में

کہ مانی کھائے کرے آئے فیل ٹاور تے پو سے آسے اکرے ایڈے ملک جو جو, جو حال اسائیں خبر آئے کہ کرزہ وٹھی وٹھی ایسے حالوں تھا پر اسائیں کے پروان آئے جیس سائیں ماں سمجھا تو کہ ایڈی حکومت ناچے چھے جی کو ملک جے جی حالن جے جی مطابق پانچو حال رکھے تے اس سائیں پاکستان جو کم لکھیو آ یقیناً تمام لکھیو آ اج جماعت اسلامی جے جی کو دھرنو ڈے پئی ہو جے جی کہ مطالبات امیر جماعت اسلامی رکھن تھا یقیناً وہ ہر پاکستانی یہ جی دلی جی آواز ہیں ऐं न थियो वञे जीअं हुननि खे जाइ ॾिनी वई आहे ओड़ी जाइ न पी टी मिले थी न ओड़ी जाइ बलोच यकजैती कमेटी काउंसिल खे मिले थी यकीन